लोगों की बातों को कभी दिल से मत लगाना। लोगों की बातों को कभी दिल से मत लगाना। वो तो अमरूद ख़रीदने से पहले पूछते हैं कि मीठे हैं ना, और बाद में नमक लगा के खाते हैं। दोस्तों, इस वीडियो में मैं बात करूंगा, मैं सुनाऊंगा आपको एक कहानी के बारे में कि कैसे लोगों की बातों पर अमल करके हम अपने आप को बर्बाद कर सकते हैं। कैसे सिर्फ लोगों की बातें सुनकर उन पर थोड़ी सी तवज्जो देकर हम अपनी ज़िंदगी के बड़े बड़े मकासद से जो है भटक सकते हैं। बहुत ही खूबसूरत कहानी है। पूरी वीडियो देखना कहानी को समझने के लिए। बहुत पुराने ज़माने की बात है। एक फ़कीर एक गांव में मेहमान बनकर गए। जब एक घर पहुंचे तो लोगों ने बड़ा उनका, जो घर वाले थे उन्होंने बड़ा उनका एहतराम किया, उनकी बड़ी इज़्ज़त की, उन्हें अच्छे अच्छे खाने खिलाए। और जब फ़कीर इजाज़त मांगने के लिए तैयार हुए कि अब मैं आपसे इजाज़त चाहता हूँ, अब मैं यहाँ से जाना चाहता हूँ, तो जो घर वाले थे उन्होंने कहा कि आप जो है हमारी तरफ से एक बकरी का तोहफ़ा जो है वो कबूल करें। हम आपको एक बकरी देते हैं। और उन्होंने लाकर फ़कीर को एक बकरी दी। तो उस फ़कीर ने कहा कि मैं ठहरा एक फ़कीर आदमी, इस बकरी का मैं क्या करूँगा? तो उन्होंने कहा, बस हम चाहते हैं कि ये आपके साथ रहे, आप इसका दूध पिएँ। बस हमारी तरफ से ये आपका तोहफ़ा है। आपने इसे जो है ज़रूर ले जाना है, और ये हमारी जो है आपसे अर्ज़ है, गुज़ारिश है। फ़कीर ने कहा, चलो ठीक है। फ़कीर बकरी को लेके उनके घर से निकला, आगे जा रहा था। बहुत बड़ा जंगल आगे था। बकरी थोड़ी देर के लिए पीछे चली, उसके बाद थक गई। फ़कीर ने क्या किया कि उस बकरी को अपने कंधों पे उठा दिया, अपने कंधों पे उठा लिया और मज़े मज़े से जा रहा था। फ़कीर बहुत पुराना आदी था लंबे लंबे सफ़र करने का, तो वो अपनी मस्ती में बकरी को कंधों पे उठाए हुए जा रहा था कि उसी जंगल में 3 ठग लोग रहते थे। 3 बहरूपिये इंसान रहते थे, और वो एक बड़े पेड़ पे इंतज़ार कर रहे थे कि आज कौन-सा मुर्गा मिलेगा जो हमारे खाने का बंदोबस्त करेगा। जब उनकी नज़र इस फ़कीर पर पड़ी और इस फ़कीर के कंधे पर पड़ी हुई बकरी पर पड़ी, तो उन्होंने एक स्कीम बनाई। अभी रास्ते पर फ़कीर दूर आ रहा था और उन्होंने तब तक स्कीम बना ली। तीनों ने एक स्कीम बनाई और तीनों एक दूसरे से अलग-अलग होकर थोड़े-थोड़े मुफासले पर एक ही रास्ते पर, यानी उसी रास्ते पर जिस रास्ते पर फ़कीर आ रहा था, उसी रास्ते पर थोड़े-थोड़े मुफासले पर जाकर बैठ गए। और जैसे ही फ़कीर पहले ठग के पास पहुंचा तो वो आया, वो पहला ठग आया और फ़कीर को देखकर कहने लगा, फ़कीर साहब आप तो बड़े अज़ीम हैं, लेकिन कितनी बेबसी, मतलब कितनी बेहयाई की बात है, कितनी बेशर्मी की बात है कि आप जैसा अज़ीम इंसान जो है, जो कि खुदा का बंदा है, लेकिन कुत्ते को जो है अपने कंधे पे लेकर घूम रहा है। उस फ़कीर ने कहा, बकवास बंद करो, तुम्हें किसने कहा ये कुत्ता है? ये तो बकरी है। तो उस ठग ने कहा, फ़कीर साहब आप गुस्सा ना करें, मुझे जो दिखा मैंने वो कह दिया, अगर आपको बुरा लगा है तो मुझे माफ़ कर दें। ये कहकर वो मुस्कुराता हुआ जाकर फिर पेड़ के नीचे बैठ गया और फ़कीर आगे सफ़र जारी करता रहा। थोड़ी दूर आगे जब पहुंचा तो एक और ठग आया और कहने लगा, फ़कीर को देखकर आया और कहने लगा, फ़कीर साहब बड़ी खुशी है कि आप एक अज़ीम इंसान हैं, आप एक खुदा के बंदे लग रहे हैं, लेकिन बड़ी कितनी बेशर्मी की बात है कि आपके कंधों पर मरा हुआ बछड़ा जो है वो लादा हुआ है। आपके कंधों पर जो है वो मरा हुआ बछड़ा आप उठा के जा रहे हैं, कितनी बेशर्मी की बात है, लोग आपके बारे में क्या कहेंगे? फ़कीर फिर गुस्से में आया और कहने लगा, बकवास बंद करो, ये तो बकरी है, तुम्हें किसने कहा ये मरा हुआ बछड़ा है? तो उस ठग ने कहा, फ़कीर साहब आप गुस्सा ना हो, मुझे माफ़ करें, मुझे जो चीज़ दिखाई दी वो मैंने बोल दी, अगर आपको बुरा लगा है तो मुझे माफ़ करें। वो ठग मुस्कुराता हुआ जाकर फिर
جو ہے وہ مطلب پیڑ کے نیچے بیٹھ گیا۔ فقیر آگے چلتا گیا اور کچھ ہی مفاصل پر جب پہنچا تو تیسرا ٹھگ آیا۔ تیسرا ٹھگ آ کر فقیر سے کہتا ہے، فقیر صاحب آپ کا لباس دیکھ کر مجھے یہ لگتا ہے کہ آپ بہت بڑے عظیم فقیر ہیں، درویش ہیں، آپ خدا کے بندے ہیں، لیکن کتنی بری بات ہے کہ آپ اپنے کندھوں پر گدھے کو اٹھا کے جا رہے ہیں۔ فقیر نے کہا بکواس بند کرو، تمہیں کس نے کہا یہ گدھا ہے، یہ تو بکری ہے۔ اس ٹھگ نے کہا فقیر صاحب آپ غصہ نہ ہو، جو چیز مجھے دکھائی دی میں نے وہ آپ کو سچ سچ بتا دی، اب آگے آپ کی مرضی ہے۔ آپ جیسا عظیم انسان اور گدھے کو اٹھائے مجھے اچھا نہیں لگا، اسی لیے میں نے بول دیا، اگر آپ کو بات بری لگی ہو تو مجھے معاف کر دینا۔ یہ کہہ کر وہ پیٹھ پھیر کر مسکرا کر جا کر بیٹھ گیا پیڑ کے نیچے اور فقیر آگے چلنے لگا۔ فقیر چلتا گیا لیکن باتیں لوگوں کی یعنی ان تینوں ٹھگوں کی باتیں اس کے دھیان میں گھوم رہی کہ پہلے نے کہا یہ جو آپ لے کے جا رہے ہیں وہ بچڑا جو آپ لے کے جا رہے ہیں، پہلے ٹھگ نے کہا کہ یہ کتا ہے، دوسرے نے کہا یہ مرا ہوا بچڑا ہے، تیسرے نے کہا کہ یہ گدھا ہے۔ تو فقیر جو ہے وہ تھوڑا مالیہ خولیا کا مریض بن گیا، یعنی وہ زیادہ سوچنے کا مریض بن گیا کہ یار یہ اتنے سارے لوگ کہہ رہے ہیں، ظاہر ہے کچھ تو گڑبڑ ضرور ہے۔ تو فقیر نے جو ہے وہ کہا کہ شاید جس بکری کو میں اٹھا کے جا رہا ہوں وہ اصل میں بکری ہے ہی نہیں، کوئی جنات یا بھوت ہے جو بار بار اپنا روپ بدل رہی ہے، کبھی گدھا کبھی کتا کبھی بچڑا بن رہی ہے، تو کیوں نہ اسی سے جان چھڑا لو۔ اس فقیر نے تنگ آ کر بکری کو جو ہے وہیں پر چھوڑ دیا اور خود اکیلے چلنا اس نے شروع کیا۔ وہ تینوں ٹھگ پیچھے چھپ چھپ کے آ رہے تھے، انہیں پتا تھا کہ ہماری ان باتوں سے اس فقیر کے ذہن میں مالیہ خولیا ضرور پیدا ہوگی، اور وہ فقیر بکری چھوڑ کر آگے نکل گیا اور بکری کسی گھاس کے نزدیک جا کر چرنے لگی اور فقیر نکل گیا۔ جو ہی فقیر غائب ہوا نظروں سے، ان تینوں ٹھگوں نے اس بکری کو پکڑ لیا اور جا کر بیچ لیا۔ یہ کہانی یہیں پر ختم ہوئی دوستوں، لیکن ہم اپنے آپ کو عقل مند سمجھتے ہیں، لیکن زندگی میں بہت مرتبہ ہم بھی اس بے وقوف فقیر کی طرح کرتے رہتے ہیں۔ ہم ہمیشہ پریشان رہتے ہیں کہ لوگ کیا کہیں گے، اور کبھی اگر کوئی نئی چیز شروع بھی کر لیں تو بھی ذہن میں ہوتا ہے کہ اگر کوئی ہمیں یہ کہہ دے کہ تم نے جو ہے یار یہ ایسے نہیں ایسے کرو، یعنی ہم لوگوں کی باتوں پر توجہ دے کر اپنی زندگی برباد کر سکتے ہیں اور مالیہ خولیا کے مریض بن کر زندگی میں برباد ہو کر رہ جاتے ہیں۔ اس کے بجائے ہم صرف اپنے کام پر دھیان دیں اور اسے لوگوں کی باتوں کو توجہ ہی نہ دیں، صرف اپنے کام پر دھیان دیں، تو ہمیں دنیا کی کوئی طاقت کامیاب ہونے سے روک نہیں سکتی۔ دوستوں یہ ویڈیو آپ کو اگر پسند آئی تو اسے لائک کریں، چینل پہ نئے تو ضرور سبسکرائب کریں، اپنا خیال رکھیے گا، اللہ حافظ۔